At the stroke of the midnight hour, when the world sleeps, India will awake to life and freedom. छनकत हे उजियारी, पनकत हे अंजोर, उड़गे गली गली मा शोर तिरंगा, आजाद तिरंगा। फहर फहर फहरावे तिरंगा, आजाद तिरंगा। घरो घर लहरावे तिरंगा। त्याग, शांति, सच्चाई, उर्वर जीवन हे गतिमान। रंग तिरंगा चक्र बिराजे, नील गगन अभिमान। बलिदानी के सुरता मन मा गीत भजन संग गावे। तिरंगा, तिरंगा, घरों घर लहरावे तिरंगा। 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 चतुर्दशी सावन महीना के रिहिस अंधियारी पाख, हरियर अचरा भारत भुइयां के फरियाइस साख। मिलिस आजादी राजकाज बर गांधी के सपना जगावे। तिरंगा, तिरंगा, घरों घर लहरावे तिरंगा। तिरंगा, तिरंगा, घरों घर लहरावे तिरंगा। देश धरम के नीत नियाव, जुर मिल करबो सियानी। अपन बिराना नइ जाने, भुइयां ऋषि मुनि ज्ञानी। 21वीं सदी के नवा अंजोर मा घर पाछू परघाबे। तिरंगा, तिरंगा, घरों घर लहरावे तिरंगा। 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 घरों घर लहरावे पहिली तो जय जोहार। हमर छत्तीसगढ़ महतारी ला प्रणाम करते हुए, भारत माता ला प्रणाम करते हुए और जल थल सेना मन ला सैल्यूट करते हुए, हमर देश के जतका शहीद होए हे ते नेता मन ला अउ नेता के जतका सम्मान हमन करे हन अभी कले सीएम हाउस में जो शहीद पुलिस विभाग के जो कार्यक्रम रिहिस हवय, तेमे पूरा शहीद मन ला सम्मान करिस हे माननीय भूपेश बघेल जी ह। तो हमन ला भी लगिस हे कि अइसन अच्छा काम ला, सम्मान वाला कार्यक्रम में महूँ गे रिहे हवं, तो उहाँ से आए के बाद में मोला लगिस कि हमर समिति के ओर से हमर जतका सदस्य अभी आए हें, ते मन ला धन्यवाद देवत हौं। अउ जतका श्रमिक सम्मान हमन आज कर पाए हन, तिरंगा भेंट करके, अउ महिला मन ला साड़ी दे करके सम्मान करे हवन हमन ह, अउ लइका मन ला, जैसे आप मन जानत हव, शहीद स्मारक भवन में भी हमन ह लइका मन ला, जो प्रावीण्य सूची में आए हे 10वीं अउ 12वीं के लइका मन ला हमन ह पेन, कापी अउ तिरंगा दे करके हमन सम्मान करे हन। तो अइसन अच्छा काम करइया हमर कांग्रेस के सरकार हवय, भूपेश बघेल जी के सरकार हवय, ते मन ला हमन ह सपोर्ट करत हन। हमर समिति के जम्मो फाउंडर मेंबर मन इहाँ उपस्थित हवय और मैं आप मन ला आग्रह करना चाहत हूँ कि हमर आज़ादी के 75 वर्ष जे अमृत महोत्सव के रूप में हमन मनात हन, गोल्डन ईरा हरे, गोल्डन समय जो चलत हे तेहा, ते एला भुलाए नहीं जा सके जिंदगी में कि हमन ला 15 अगस्त के दिन हमन ला स्वतंत्रता मिले रहिस हे। जब स्वतंत्रता मिलही हमन ला, हमन कहना चाहत हन कि आपसी भाई प्रेम, सुविचार अउ आपसी प्रेम सुविचार के साथ में सद्भावना के साथ हमन ह गरीब पिछड़े वर्ग, महिला मन या बच्चा मन ला, जैसे मैं कहेंव कि पेन कॉपी हमन बांटेन अपन समिति के ओर से, राष्ट्रीय सद्भावना समिति के ओर से, तो ये अउ अच्छा आनंद आही अमृत महोत्सव के। अपन शक्ति अनुसार ही आप मन मदद करहू, तो ज़्यादा अच्छा संदेश जाही। और देशवासी मन ला भी मैं बहुत बहुत शुभकामना, बधाई देवत हौं। दीन दुखी मन के मदद करते हुए हमर अमृत महोत्सव 75वां स्वतंत्रता दिवस ला मनाहू। धन्यवाद।